के खोलावर जनधन खाता में नीतीश जी के 1100 पेंशन पाई 1100 पेंशन पाई बहुत बेकार बात दिया बहुत बाहर फेंकी दिया लड़कन के बोलानी से बाहर फेंकी दिया लड़कन के हम कोहे में न घबराइले अच्छा का चोंद भाई गरीब के घर अब नीतीश जी के 125 यूनिट फ्री बिजली पाइले एक बार एकमा के नाम खातिर एकमा के जनता से जवन गलती भाई वो गलती से हम पछताइले एकमा के जनता से जवन गलती भाई वो गलती से हम पछताइले एकमा के लाल घूमर सिंह के फिर से विजय के माला पहिराइले घूमर भैया जिंदाबाद।